नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। ये से 16 भाई सगा सेण दुरे दुरे ती आये जको रामनगर ग्रामवासी, नायक, कारभारी, हसाबी नसाबी, पंच, पुढारी, डाये, वशेस्त्राती ग्रामपंचायतीर आजी माजी सदस्य, महिला मंडळ, आपलेन सेन मालम छ, रात्रभरेरो नामदान, काही क्षणेमा अन्नदान वेवाळो छ। एवढी केच, मनक्या जन्मेन आयचा अन करेर छ काई। कोई कोई कच संजू, कोई कोई कच जना मन दुःख वाटच। हाव रे। मार नाना, मारो नाना। हाव। 115 वर्ष जीवन जगो, पण 115 वर्ष जीवन जगन नाना काई किदो? हाव। एवढी बोलेरच छेनी। हाव नी। आपण अतरा कन बोलेरच छेनी। वा वा। चांगदेव महाराज 1400 वर्षे जीवन जगन चांग्या कोरोर। वा वा। जेर नाम छ माऊली। हा बरं। 18च वर्ष जीवन जगो, 18। हावनी। 18 वर्ष जीवन जगे वाळो मनक्या माऊली वच। देखसेरो। 1400 वर्षे जीवन जगे वाळो चांग्या कोरोरच। हा बरं। 36 वर्षे जीवन जगेपेक्षा थोडसेकच दन जीवन जगा। वा वा। पण जीवन कसे सारू मळोच, हा बरे। येरो महत्व कळ जायचे आहे। वा वा। तर येच विषय पर कार्यक्रम फक्त काही क्षणेपुरता बोलेवाळो छू, कार्यक्रमेन रजा, कारण की दुरे दुरे ती आये हुये हमार हरिभक्त पारायण नरेंद्र महाराज, तेलंगणा, दत्ता महाराज घनाळा, हमारो गुरुबंधु, हमारो गणेश महाराज, आचे तराती आचे उपदेश कर रे छ। हाव रे। पण कविजनीन विनंती करू छू, मर्यादाशील बोलेर शिका आपण। हाव रे। देमाको बेन म कोनी केरो। वा वा। सिकच सिकावच सिको, राज घडावच सिके, जेरी साज पोळी, वा वा। लारती घेर कचोळी। कचोळी। फक्त बोलेर जर सिक्के म्हणजे वेगो। सेवालाल भगवान की जय। तपेसरी तपोवन जेतालाल भगवान की जय। अखंड एक बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। आज के आनंद की जय। ए धाव रे धाव मारो सेवा भा धाव रे। ए धाव रे धाव याडी जगदंबी पाव हो, धाव रे धाव मारो सेवा भाया धाव रे। ए धाव रे धाव याडी जगदंबी माया रो। धाव रे धाव मारो सेवा भा धाव रे। धाव, धाव। धाव रे धाव सेना जगदंबी पाव रे। धाव रे धाव मारो सेवा भाया धाव रे। ए धाव रे धाव मारो सेवा भाया धाव रे। माई बताया तू धाव रे। ये येती मोटो संत तमने ना पुरुषो धाव रे। धाव रे धाव मारो सेवा भाया धाव रे। ए धाव रे धाव मारी जगत बाबा रे। 4 वर्षे रे उमरे माई आयो अनुभव रे। किदो अनुभव सारी जगेन बताव रे। धाव रे धाव मारो सेवा भाया धाव रे। ए धाव रे धाव मारी मरियमा बाबा रे। हो, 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 हो। बंजारा समाजेम जन्म लेवाळो। हा बा। सेसेरो अवतार सेवा भाया। वा, वा। अन गोरून फक्त एकच वात कोनी शिकाय नाना। हा, हा। नाना, हा। हम एकली आये। हा बरे। एकेन तो छोड रे। छोड रे। कोनी? हा, हा। एकली आये, एक गोरमाटी पक्को पकड मेले, पण एक छोडी आये। छोडी आये। जना सिरसी कोटारी रे खोळा रे माई। वा रे वा। खायेरो शिकायो पेलो। हाव। पेलो शिकाय काय वागजाळी वाळा? हा, हा। खायेरो शिकायो। खायेरो, खायेरो शिकायो। पच शिकायो गायेरो। वा। अंगाळा शिकाय काई? कोनी। खायेरो। खायेरो शिकाय। अन पच गायेरो, गायेरो। गायेरो शिकायो। वा। पण हम गायरो लियाय। हा वा। पण खायरो भुलियाय। मेलियाय। खाणो भुलियाय चा। हा वा, हा वा। गायरो सोबत ले हिंडे चा। वा रे वा। वागेरो मर्यादा ई भुलियाय। भुलियाय, भुलियाय। सेवा भाया 11 वर्षेरे उमरे माई बापेर हाते माईती लकडी लेन गावडीम जायवाळो गोरमाटीरो बेटा सेवालाल। वा। कतरा वर्षेरो? हा, 11 वर्षेरो। 11 वर्षेरो। वा। हमारो 22 वर्षेरो हो। छोरा। हा। याडी बापेन बळदे मन मोटरसायकले अनसिंगा, म ई कतीतरी समाजेम पेलो दुख छ, म काई के पुरता महाराज। वा रे वा। अन येर सारू म रातेन बी बुडती हे जन देखविना डोळा, म्हणून येतो कळवळा, संत सांगे। वा, वा। आपण हा। तम दारू पियो। हा। तम काई करो, मन काई लेणी छेनी, मार काई होंडा डंगर कोनी ले जा रे। बरोबर छे नी। पण तू जर एकळा कसो वेगो? हा, हा। डोकरीर छोरा पोतो। पोतो। हा, डोकरीरो पोतो। पोतो। हा। गोळ खातो तो। हा, गोळ खातो तो। ऊ नेहमीच गोळ खाव, भटसांगेवाळा, नेहमी गोळ। हा, हा, हा। गोळ खाव, गोळ। हा, हा। पण एक दन कसो किदो? कसो रे? हा, डोकरीन वाटो की नातराया कनी छोरान ले जायरो के लागो। वा रे वा। आणि एकनाथ महाराज कन ये ना, हा, सच्चा भोगन लायन लगाडेरो। वा रे वा। पण कर्मे धर्मेती। कर्मे धर्मेती। नातराया पण गोळ खातो तो। हाव नी। गोळ कोण खातो तो? नातराया। नातराया पण गोळ खातो तो। वा। अन डोकरी झल्ले की नातराया। हा। ई मार पोतो खूपच गोळ खावच कला येन कतो। हाव नी। आम नातराया शिरमिंदो वेगो। हा, हा, हा। अब काई कूं लागो, मच गोळ खाऊचू। हा। नानी। हा, तार पोते। 15 दन लेजो पोतेन। हा, हा। खरर काढ। हा। अन 16वे दन मार कन ला कला। वा रे वा। कतरा दन? 16वे दन ला कला। विठ्ठल भिया। हा। कतरा दन? 16वे दन ला तार पोतेन। हा। पण 16वे दन पोतो लेनगी। हा। हे आजपासून गुळ खायचं नाही। नाही। हा। जन डोकरी विचार किदी। हा। महाराज, हा? ही वात वोदनच जर केती रो, नानी काई कूं कला वोदन, हा। मग स्वतःच खातो तो कला, 15 दन वेगे गोळ छोडो करन, हा। मग केरोचू। एर तात्पर्य केर मुद्दो छ, हा, हा, हा। जर ई बाप जर दारू पितो विये, हा, तो बेटान के आवडी हिम्मत छेनी, छे। कारण की आज बाल बच्चा वो कोनी रे। वा। हॅलो। भजन कचा अन धाव रे धाव मारो सेवा भाया धाव रे, धाव रे धाव मारो सेवा भाया धाव रे। कागजाळी वाळा। हा। गोरमाटीर बाईर हातेर, ये बेटे जे गोरमाटीर बाईर हातेर जेन आदि माया शक्ती कच, जळी, थळी, कष्टी, पाशानी, भरान उरायवाळ। वा। अन वो देवी गोरमाटीर बाईर हातेर बाटी खावच। वा, वा, वा। येर पक्षा मोठो धन्यता छेनी। छेनी, छेनी। तरी हम, हा। तरी हम, हा। म रातेती केरो छू, बुडती हे जन देखवेना डोळा। अरे तम जिल्हार हा, हा। विचार मत करो रे मार बापो। करो मत। हाव। जिल्हार विचार करो मत। तालुकार भी मत करो। हा, हा। सर्कलेर मत करो, मत करो। पछ केर विचार करो छो? केर करो छो? अरे फक्त तीज लोकूर विचार करला। हा, हा, हा। काई केरो छ? काई रा? हे मामा। वा, वा। हे भूपा, कुण कुणार गाडो जातो बारी आवला दे। गोळी राखे रो जातो बारी आवला दे। ए मामा, ए भूपा, कुण कुणार गाडो जातो बारी आवला दे। गोळी राखे रो जातो बारी आवला दे। ए, काई करजी रे, ए, वागला, काई ताटीची काई रे? काई करजी रे, ई संपत्ती, सुध चावत येन संतती। ए, काई करजी रे, ई संपत्ती, नीट चावत येन संतती। हा, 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 हा। ए भिया, ए मामा। ए। काई करो छो? अरे कनेर वाते के, म्हणजे ई काई पोती माईर वात छ काई? छेनी, छेनी। संजू, हा, हा। हमार, तमार, बेलुरा वाळेर, वा। आमटी वाळेर, से कनेर विषय, घणो वियो विषय केन काई घोर। छेनी, छेनी। अरे, आता पिपळगाम छ सेनच मालम छ समदी। हवा, हवा। धोतऱ्यावाळा समदी। हा, मालम। पिपळगाम म्हणजे काई 50 किलोमीटर वात कोनी केरो। हाव रे। आणि कोई पोती माईर वात कोनी, सुभाष महाराज बाबा। हा, हा, हा। भटसावंगीवाळा। हवा। पोती माईर वात छेनी। छेनी, छेनी। अरे पिपळगामेन इजारदार रे, इजारदार। हा, वेते, वेते। कुण र? इजारदार। इजारदार, इजारदारेरो काई बिगडो? हा, हा, हा। एकच औलाद वागजाळीवाळा। काई बिगडी? हा, एक औलाद। एकच, एकच। एकच संपत्ती कोनी, संतती बिगडी, पूर्ण संपत्ती राख लागी। लागी, लागी। आज वरो पोतो अकोलार bus stand ST लुएर कारण छ, हा, हा। कारण की वो औलादे पर ध्यान कोनी रखाडो। भजनेर तिसरो कडवो कच। काई को? हे मामा, हे बाबा। ए, तारे छोरान शिकाल शाळा। शिकाल शाळा, आईज गोमत कमा तू वेळा। तारे लडकेन शिकाल शाळा, गमा मत रे नाना आईज को वेळा। बोल, ये माता, ये भूमा। एक जर बेटा सुतो विये तो म कोनी केरो। हा। कुळी कन्या। पुत्र होते जे सात्विक। तयाचा हरी वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. वा, वा, वा. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा. हा, हा, हा. केर? केर। केर, सुभाष भाई केर। हा, हा, हा। म कोनी केरो बे ना। हावनी। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या या दैवा पार नाही। वा, वा। वो याडी बापेन धुंडरोच। हा, वा। पण हमारो बाप सांजेर 5 वाजता हा, हा। 15 फुटेर रोड कमी पडरोच। कमी पड। पण अवलादेन सदारेर वेळ कच। हा, हा, हा। अरे शिका, हा। संघटित व्हा, हा। संघर्ष करा। करा। एवढी तो केरोच, हा। मोळी विका। पण शाळा शिका। अरे एकणा जर बेटा जर बदलगोनी, वा। तो बदलगो। जरूर। अरे काही कमेले, हा। हा, सहज हा, हा। बोलणे हित उपदेश, हा, हा। नका करू नाश आयुष्याचा। आयुष्याचा। अरे आयुष्य नाश तर वा। जन तमार छोरा हा, हा। डीजे पर नाचच। वा रे वा। जन हा। कत्त तरी अंतकरणी दुःख वाटच, नाचो। नाचो, नाचो। नाचो, मार काही घरेर कोनी नाच रे। हा, बोल। हा। डीजे पर नाचो। आंगे जे पुरुष मंडळ बेटेच तम दर्शक आंग आंग सरको। आंग सरको न रोडे पर माया जाव। तम आंग सरको नी आव नी आंटे जे कर। काय दाय? लारे वो बाई मन क्या लगेच लारे वेगी। हा, चाले तो महाराज। ठीक छ। हा। पच। हा। अब प्रत्येक आता ही रामनगर छ। हा, बोला। बरोबर छ? हा। आणि आता ये गामेरो कीर्तनकार आयो कोनी करन असो छ प्रकाश। चले। अथवा ये भागेरो कीर्तनकार आयो कोनी, ये भागेरो भागवतकार कोनी आयो, ये भागेरो भजन्या आयो कोनी, असे मारी काही वात छ काही? छेनी। आता परिपूर्ण गाम छी। हावनी, हावनी। पण कीर्तनकार जन कडेन सेला बांधो। हा। जन काही कच भाऊकी? काही कच। काही कच चव्हाण? हा, हा। निक्कळ कच की आई वडिलाची सेवा करा। भागवतकार काही कच? काही कच। दयाळू। हा, हा, हा। याडी बापेर सेवा करो। भजन्यान काही कच? हा। याडी बापेर सेवाच करो। मन ये दी वातेर माररोच मातो चालरो कोनी सुबा। हावनी, हावनी। सगेर कना। हावनी। ये दी वाते सांभळा कत्तेक तोणी। हा। एक जको आप पंगत बेसेवाळ छ। हा। अब काही शनेम पंगत बेसेवाळ छ। एक माईक लेन हुबरेवाळो मार सरीको। हा। अन दुसरो काहीच काही नाही, मन तो कळच ना ती दुसरो काहीच के कोणती ऊच वात के। काही कच। वदन कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे। वा, वा। सहज हवन होते नाम घेता फुकाचे। हा, हा। जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म। वा। उदर नव्हे भरण ज्ञानी जे यज्ञ कर्म। वा। पण तम कतरा दनेर सांभळ रे सुभाष भिया ये वातेन। भक्कम। पण तमार पात्रवाळी पुष्टाळ रे। हा। काही किर्रे जावच नी। हा। जो सिलोकेन महत्वेम कना आलोचो। कना। अब एवढी कीर्तनकार, भागवतकार से केरेच की याडी बापेर हा, हा। सेवा करा, जन भजनेरो चौथो कडवो कच। काही को। केता केता फुटो नंगारा भारत मारो। आपणे घरे मा याडी। ओ घरे भगवान। तमारे घरे मा बाप याडी। ओ घरे भगवान छ। केता केता फुटो नंगारा भारत मारो। आपणे घरे मा बाप याडी। ओ घरे भगवान छ। तमारे घरे मा बाप याडी। ओ घरे भगवान छ। नवमी रे छोरा, नवमी रे तोन नऊ दादा, याडी किती जतन रे। नऊ नाडीरो दूध परान, मोठो बनाई बेटा तोन रे। हानु केता केता आपणे घरे बाप याडी, उदे घरे भगवान छ। तमारे घरे बाप याडी, उदे घरे भगवान छ। हो, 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 हो। विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता। वा, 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 वा। म एक विनंती करू छू याडियो। हाव। तमार सेवा तमार कंतीच। हाव। तमार सेवा तमार कंती। हरिभक्त पारायण सुभाष महाराज, हमारो गुरुबंधु भटसंगीवाळो, 51 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। तमार सेवा तमार कनेतीच कमी याडी, तम जरा दूर वेगीन मन बोलेर मॅच कोनी वेरो। हा। कहा? कहा? तमार छोरी आचे घर चली गी। हवा। तम 14, 15, 20 एक जणीन सोय दोयनी। हवने, हवने। आचे घर चली गी तो। 20 एक बाई म्हणजे खतमच सोय देनी। हवने, हवने। ए बाई। हो। शांताबाई। हा। मार आशा। हा। या। पूछच मत। हव, हव। मार आशार। हा। समाई परभाती उठो। उठो। उठो बिचारो गोबर नाकदच। हा, हा। मार आशार जमाई। गोबर नाकदच उठे। मार आशारो जरसेक दुको की अणसिंगा। हा, लगेच। मार आशार दुको की पुसद। पुसद। मार आशार सासू तो भगवानच। हा, देवच छ, देवच। मार आशारो ससरो तो देवच। जरूर छ। ठीक छ नी? हा। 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 आशार मालक दवाखानेम ले जायती ओर सरीको। हा, मालक छेनी। मालक छेनी। वा। ठीक छ। हव नी। म्हणजे पण अब ई बजेट से घरेम चावच नी भाणजी मा। हा, चावच, गया बाई। वा, वा। ई तार घरेम ई बजेट चाय नी। चावच। छोरा वाया कर लायो। हा, हा, हा। आणि एकांदी टोकळो पाणी लियायो। हो। की तार मीटर वलटो फरच। वलटो, वलटो। रोच रा। हव नी। रोच ये बाई मनक्या। रोच, रोच। वाई वेगो कच बाई मार, वाई वेगो। हव, हव। बळद वेगो, ए, बळद वेगो। हा, देख, देख, देख। वाया करलाय होते ती खतम बोलरो कोनी। हा, खतम मार माने। दर्शक बाई फुक्को किदी। हा, हा, हा। की वासम। हव। फुक्को किदी की पोसत। हव। ले जाय दनी। ले जाय दनी। ले जाय दनी। वा। आये। हा, हा। तम तमार मजबूत पाया जन आज तू सासू छी। हव नी। पण एक दन तू बोडी वेवाळ छी, ई जर जते तोळी धारणा तार ध्याने वियेनी। वा रे वा। आये सुंदर परिवारेन बणा। हा, हा। भक्ती करे सारू कती जायेर गरज छेनी, छेनी। कती कती देखू तो मन दुःख वाटच ना, आत मराठी गामच आत काही केसरीक वात छेनी। हा। केळोई कोनी, काही काही केरी रचन, काही काही न केरी। जाण नाही ले। हवनी, हवनी। एक एक तुला पाहून मल केलं, केलं म्हणून काय झालं, येत जाय, खात जाय न जात जाय। वा रे वा। वडेन वड सावित्री पौर्णिमार दन जको वडेन दोरा गुंडाळे। गुंडाळेरो। वड सावित्री पौर्णिमार दन याडियो। हा। वडेन दोरा गुंडाळेरो। कसे सारू? कसे सारू? मार मालकेर आयुष्य बडे सारू। अन जर मालक सुभाष भिया, हा, ओवडी तांडेम गोवी आहे, हा, हो। ओन बलायर पद्धत कवडी चाय वड सावित्री, ए वड सावित्री। हा, हा, हा। बलायर ए मामा ओवडी जारो छी। हा, हा। हमार वांद्रेन तो मेल द। उद्या। काही दोरा गुंडाळन करी। काही फायदो दोरा गुंडाळन। काही करीची। काही करीची। हनु केता केता फुटो नगारा भारत मारो देश रे, તમારે ઘરે બાપ ન યારી, તું ઘરે ભગવાન છે. ઘરે બાપ ન યારી, તું ઘરે ભગવાન છે. रे बाप तारो धन रे। आठवी, आठवीच ओ बापेन रे, हनु केता केता। आपणे घरे बाप न यारी, उदे घरे भगवान छे। आपणे घरे बाप न यारी, उदे घरे भगवान छे। हो, हो, हो। पण वो महत्वच कळरो कोनी। समजरो कोनी। याडी से ये बेटे देन एकच वातेर कोनी, आ बक्कम बोलेर र मन। हावनी। हा, समधी। हा। सेवा भायारो ये बेटे जे गोरमाटी ने वागजाळी वाळा। हा, हा। सेवा भायारो तमने न मन मै तमारे व्यतिरिक्त कोनी बोलरो। कोनी, कोनी। पण। हा, हा। बरोबर छे नी मामा? हावनी, हावनी। पण, हा। सेवा भायारो महत्व आपणेन कळो कना? कना? सेवा भाया गो जना। वा, वा। हा। हावनी। वसंतराव नाईकेरो ये बेटे जे परिवारेन, हा, महत्व कळो कना? वसंतराव नाईक वसंतराव नाईक गो जना। वा। हा, रामराव बापूरो महत्व ये गोरमाटीउन कळो कना? रामराव बापू गो जना। गो जना। हा। अब ये परिवारेन, हा, ये बापूरो महत्व, तुकाराम बापूरो महत्व कळो कना? बापू तुकाराम बापू गो जना। हवा। हा। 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 जन काही घरेम रच। वा रे वा। जन वो मनक्यार किम्मत वे। किम्मत वेनी, किम्मत। अरे, वो किम्मत करे सारू। किम्मत करो। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। वाटे देवा। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। वा रे वा। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही। विनंती करू छू। हावनी। दांडाळी सेवा वेगी विये। हा, हा, हा। सुभाष भिया। हा। दांडाळी याडी बापेर सेवा वेगी विये। विये, विये। तरी मागे झाले ते पाहू नका. अन पुढे जामीन तुका. हा। वा, वा। न तो सवार, हा, सवार अंगत सण आरो छ। वा रे वा। न तो कालेन लाईव्ह ये जे नाही अनुभव छ, यम बक्कम छ। छ, छ। तांडरीन 5000ेर साडी लान दो। हा वा। कतरा हजारेर? 5000ेर। वो साडीन मचकान किये। काई किय? येर गोट बरोबर छेनी। हा, हा। येर बावडर फिसक गो। वा रे वा। येर पट्टा मोटो। हा, वेगो। 5000 साडीन सुबाब्या देखा टोटल। हा। येर पदर बरोबर छेनी। येर वर्क कमी। छ। म्हणजे हावनी। टोटल बगल धासगी। हा, हा। अन वोच, वोच खानदानी जर बेटा विसतो ऊच साडी। वा। येन 5000 दरा रे। हाव रे। अन ऊच खानदानी बेटा याडी सारू 300 रुपयार साडी दरा। वा रे वा। ओर नाम छ याडी। याडी छ याडी। अरे वो तो रकाडच कोनी घरे म, हो। पण सारी तांडेती याडी। हा। मार श्याम्या। मार श्याम्या। मार श्याम्या मन साडी दराय। दराय, ओर नाम छ याडी। हावनी। ओर नाम छ याडी। याडी। वा। अन वो याडीती, हा। अन बापेती जरी करीता, हा, हा। हम तो करोच नी, ई मन अनुभव छ। हा, हा। कारण की आपले याडी बापेम खतमच तयार हाई छेनी त्रास, हा, हा। ई मन मालम छ, पण, बरोबर। गती मती। हा, वो। जर चुकी मनक्या चुकीर पुतळा छ, अन चुकई गे विय, तो मधुकर महाराज तमार बेटा छु, केरी तरी भतीजो छु, केरी तरी भाणजो छु। हा, वा। अन जर वेचगी विय, तरी आतेती जायेर बाद आई जेवण वेगो काई, वा। अन बाबा खालदो काई, ये दी शब्द मार मानियो, तो तमा मार गुरु अन म तमारो एक शिष्य बन जाई, तमार पगेर पादांतर वियो, तरी तमारो उपकार मन कोनी फिट। कार्यक्रमेन विराम करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।